हेलो हेलो सर, मेरा नाम रिया है, मैं एबीसी फाइनेंस से बोल रही हूँ। हाँ बोलिए। सर, हमारी कंपनी आपको एक लोन ऑफर कर रही है, तो क्या आपको लोन की ज़रूरत है? हाँ है। सर, आपके पास ज़मीन या कार है? ज़मीन या घर तो नहीं, लेकिन एक कार ज़रूर है मेरे पास। अच्छा, ओके सर, हमारी कंपनी आपको कार पर लोन ऑफर कर रही है। कार खरीदने के लिए लोन मिलता है ये तो सुना था, लेकिन कार पर लोन मिलता है ये पहली बार सुन रहा हूँ मैं। मनोज नी जेम तमने पण आश्चर्य थयुं કે શું કાર પર પણ લોન મળી શકે છે? તો જવાબ છે હા, બિલકુલ મળી શકે છે। જે રીતે પ્રોપર્ટી ગિરવે મૂકીને લોન લેવામાં આવે છે, તે જ રીતે કારના બદલે પણ લોન મળે છે, જેને લોન અગેન્સ્ટ કાર કહેવામાં આવે છે। તમારી જૂની કાર પર ક્યારે અને કેવી રીતે લોન મળે છે, લોન લેવાનો આ વિકલ્પ કેટલો યોગ્ય છે, ક્યારે આ પ્રકારની લોન લઈ શકાય, લોન તરીકે કેટલી રકમ મળે છે, આ બધા સવાલોના જવાબ સમજો અમારી સાથે। કારની સામે લોન એટલે કે લોન અગેન્સ્ટર કાર સિક્યોર્ડ લોન છે, જ્યાં તમારી કાર એક પ્રકારે કોલેટરલ એટલે કે ગેરંટી તરીકે કામ કરે છે। લોનની પ્રક્રિયા સરળ છે અને જલ્દી પૂરી થઈ જાય છે, જે તેને ઇમરજન્સીમાં મૂડી એકત્ર કરવાનો એક સારો વિકલ્પ બનાવે છે। 21 વર્ષથી ઉપર અને 70 વર્ષથી નીચેની ઉંમરના લોકો લોન માટે અરજી કરી શકે છે। નોકરિયાત માટે ઉંમરની મર્યાદા 60 વર્ષ છે। મોટાભાગની બેંક અને NBFC કારની સામે લોનની ઓફર કરે છે। તમે તેની વેબસાઇટ પર જઈને અથવા સીધા બેંકમાં જઈને લોન માટે અરજી કરી શકો છો। અરજી કર્યા બાદ નાણાકીય સંસ્થા દ્વારા કારનું વેલ્યુએશન કરવામાં આવે છે। સામાન્ય રીતે કારની કિંમતના 50-150% સુધી લોન મળી શકે છે। હવે આને ઉદાહરણથી સમજીએ। ધારો કે મનોજ તેની કાર પર લોન લે છે, તો બેંક તેની કારનું વેલ્યુએશન કરાવશે। જો તેની કારની કિંમત 5 લાખ રૂપિયા થાય છે, તો મનોજને 2.5 લાખથી 7.50 લાખ રૂપિયા સુધીની લોન મળી શકે છે। હર બેંક અપના એક ઇન્ડિપેન્ડન્ટ ઇન્સ્પેક્શન રન કરતા હે, तो जहाँ पर एक इंस्पेक्शन इंस्पेक्टर आता है और आपकी कार को इवैल्यूएट करके आपको बताता है कि ये मैक्सिमम अमाउंट इस कार के अगेंस्ट में दिया जा सकता है, या फिर बहुत सारे बैंक्स में ये प्रोसेसेस काफ़ी ऑटो प्रोसेस है, जहाँ पर वो ये देखते हैं कि ये गाड़ी कौन सी है, कौन सा वर्जन है और कितने साल चली हुई है, उसको देखते हुए एक कीमत उसकी निर्धारित की जाती है। फिर जो भी वो अमाउंट आएगा उसके अगेंस्ट में 50-60% के आसपास उस वैल्यू के वैल्यू जो आई है उसके अगेंस्ट में लोन दिया जाता है। લોનની રકમ નક્કી કરતી વખતે બેંકો અથવા NBFC તમારી આવક, વર્તમાન લોનની સમયસર ચૂકવણી અને ક્રેડિટ હિસ્ટ્રી જેવી બાબતો પર પણ ધ્યાન આપે છે। લોનની ભરપાઈ કરવાનો સમયગાળો 12 મહિનાથી 84 મહિના સુધીનો હોય છે, કેટલાક કિસ્સાઓમાં તે વધુ પણ હોઈ શકે છે। આ ઉપરાંત નાણાકીય સંસ્થાઓ 1-3% પ્રોસેસિંગ ફી પણ વસૂલ કરે છે। એટલું જ નહીં, જો તમે મુદત પહેલા લોનની ચૂકવણી કરો છો, તો તમને ફોરક્લોઝર ચાર્જ ચૂકવવાનું પણ કહેવામાં આવી શકે છે। કારની સામે લોનના કિસ્સામાં વ્યાજનો દર સામાન્ય રીતે 14-18% સુધીનો હોય છે। IDFC ફર્સ્ટ બેંકના વ્યાજદરો 14.49% શરૂ થાય છે, જ્યારે HDFC બેંકના દરો 13.75% શરૂ થાય છે। HDFC બેંક પર્સનલ લોન કરતાં 2% ઓછા દરે લોન આપવાનો દાવો કરે છે। જુદી જુદી નાણાકીય સંસ્થાઓના વ્યાજદરો અલગ અલગ હોય છે। જરૂરિયાતના સમયે કોઈ એસેટના બદલે લોન લેવી એ તમને તમારા લક્ષ્ય આધારિત રોકાણને તોડવાથી બચાવ આવી શકે છે। ઇમરજન્સી કે કેસ મે મેરા યે માનના હે કે પહેલી વાત તો આપકો હંમેશા અપની લિક્વિડિટી મેનેજ કરકે રખની ચાહીએ, કે પહેલે ઇસસે પહેલે કે આપ કોઈ ભી ઇન્વેસ્ટમેન્ટ સ્ટાર્ટ કરે યા કોઈ ભી લોન યા કોઈ ભી કમિટમેન્ટ સ્ટાર્ટ કરે, અપને 6 મહિને કા એક્સપેન્ડિચર જો હે આપ લિક્વિડિટી કે તોર પર બિલ્ડ કરે, જિસસે ઇસ તરીકે કી સમસ્યાએ ના આય। ક્યોંકિ લોન કે સાથ મે ઇમરજન્સી મીટ કરના યે કોઈ બહોત અચ્છા તરીકા નહીં હે, યે આપકો एक डेट ट्रैप जैसी सिचुएशन में फंसा सकता है। पर्सनल लोन जो है वो अनसिक्योर्ड लोन है और ये कार लोन जो है सिक्योर्ड लोन है, दोनों में जो आर्बिट्राज है, मतलब अगर मैं इंटरेस्ट का कॉस्ट का गैप देखूं तो बहुत ज़्यादा नहीं है। तो या तो ऐसा हो कि पर्सनल लोन आपको जैसे 12-13% पे मिल रहा है और कार लोन 10% पे मिल रहा है, तो जाहिर सी बात है कि कार अगेंस्ट लोन जो है बेटर विकल्प बनता है। लेकिन अगर कार अगेंस्ट लोन भी 11% पे और पर्सनल लोन 12% पे है, तो मुझे लगता है कि 1% के लिए हमें इतनी इस तरीके के लोन में जाने की आवश्यकता नहीं है। સામાન્ય રીતે લોન 10 વર્ષ કરતાં ઓછી જૂની કાર પર જ આપવામાં આવે છે। જો ગાડી આના કરતાં વધારે જૂની હશે, તો લોન આપવાની ના પાડવામાં પણ આવી શકે છે। તમારી પાસે તમામ જરૂરી સરકારી મંજૂરીઓ,
नहीं होय तो पण तमने लोन नहीं मळे। जे वाहनोना मॉडल आववानु बंद थई गयु होय तेवा वाहनो माटे पण बैंको लोन आववानो इनकार करी शके छे। असिवाय कॉमर्शियल एटले के पीळी नंबर प्लेट वाळी गाड़ी पर पण लोन मेळववामां मुश्किल आवी शके छे। ये एक इंटरेस्टिंग क्वेश्चन है कि अगर किसी का ऑलरेडी कार लोन चल रहा है तो क्या वो इस तरीके के लोन के एलिजिबल होगा? तो जवाब है हाँ। ये डिपेंड करता है कि जब आपने कार लोन लिया था तो आपका उसमें कितना कंट्रीब्यूशन था और उसके बाद आप कितना लोन प्रीपे कर चुके हैं। तो उदाहरण के तौर पर जैसे कि मैंने बोला कि इस केस में 50-60% जो आज की मार्केट वैल्यू है उतने का ही लोन सेंक्शन होता है। तो मान के चलिए आपने एक गाड़ी खरीदी जिसकी आज की वैल्यू 5 लाख रुपए है और आपका एग्जिस्टिंग लोन 3 लाख रुपए का है तो आपको शायद कार अगेंस्ट लोन नहीं मिलेगा, है ना, क्योंकि जो आपके मैक्सिमम एलिजिबिलिटी है वो 2.5 लाख रुपए की है। लेकिन आपकी गाड़ी की कीमत 5 लाख रुपए है और अब आपका सिर्फ लोन 1 लाख रुपए बचा हुआ है तो आपको 1.5 लाख रुपए तक का कार अगेंस्ट लोन मिल सकता है। तो बैंक ये देखेगी कि जो एग्जिस्टिंग लोन है प्लस जो आपकी ओवरऑल लिमिट है उसके अंदर वो कितना गैप है, उसके हिसाब से आपके लोन्स का अमाउंट डिफाइन होगा। कारना बदले लोन शू छे ते तो मनोज समझी गयो, परंतु कदाच मनोज अने तमारा मन मां पण एक मूंझवण हशे कि शू लोन लीधा बाद बैंक तमारी कार लई लेशे? तो एवुं बिलकुल नथी। ज्यां सुधी तमे लोनना हप्ता चुकवता रहेशो त्यां सुधी गाड़ी चलावता रहेशो। जो हप्तो नहीं चूकवो तो बैंक नी पासे कार जप्त करवानो कायदेसर नो अधिकार छे। कारना बदले लोन लेवानी अर्जी करता पहला नाणाकीय संस्थाओना व्याज दर अने रीपेमेंटनी शरतोनी तुलना करो। बैंक साथे वात करीने व्याज दर घटाडवानी कोशिश करो, उतावळे कोई ज निर्णय न लो। आवाज इंटरेस्टिंग वीडियो जोवा माटे आप मरीना गुजराती यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब करी शको छो, साथे ज रेड आइकन बटन दबावजो। એટલું જ નહીં, મની નાઇન ગુજરાતીના ફેસબુક પેજને પણ આપ લાઇક કરી શકો છો અને ટ્વિટર અને ઇન્સ્ટાગ્રામ આ બંનેને ફોલો કરવાનું ના ભૂલતા, કારણ કે સમજ છે તો સહજ છે।